नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरुनि सिलसिलो जारी है। इन वक्त के बावड़ो मां ख़बर ॾींदा हलूं तो बावड़ो भरसा मुरीद शाख भरसा गल्फ शुगर मिल वटां ट्रैक्टर ड्राइवर 30 साला नौजवान नादिर अली पुट अकबर दश्ती जो मुबैना तौर तशद्दुद थियल लाश हथ आयो हुआ। इलाइके वासियुनि लाश ॾिसी खंबड़ा पुलिस के इतला ॾिनो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ट्रैक्टर ड्राइवर जो लाश खणाए तालका अस्पताल उबाड़ो पहुचायो, जिते अस्पताल में डॉक्टर न हुजण करे लाश 3 कलाक गुज़रण बावजूद अस्पताल में पयल रहियो ऐं वारिस सख्त परेशान थिया। नौजवान जे पीउ मोहम्मद अकबर दश्ती ऐं चाचो लियाकत अली ॿुधायो त ज़ाती दुश्मनी न आहे। असांजो नौजवान ट्रैक्टर ड्राइवर हो जेको कम जी ट्राली भरे वियो हो, जंहिंखां पोइ असांखे इतला मिलियो त तव्हांजे नौजवान जो लाश मिलियो आहे। हिननि चयो आहे त असांजे नौजवान खे नाहक क़त्ल कयो वियो आहे। SHO खंबड़ा ऐं SSP घोटकी खे अपील आहे त जांच करे असां सां इंसाफ कयो वञे। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।